हरूफ मुरक्कबात। तख्ती नंबर 2। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ अलिफ बा काफ ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बा सीन या सीन नून सीन ता सीन सा सीन सा जीम ता हा नून खा या हा बा जीम या मीम बा मीम नून मीम ता मीम सा मीम बा या नून या ता या सा या नून बा लाम ता नून लाम बा या लाम या ता लाम सा लाम नून बा नून नून ता या नून या ता नून सा नून जीम हा खा हा सा खाबा जीम ता हा ता या जीम बा खाता ता हा बा ता या हा ता हा नून ता हा या हा बा हा अलिफ बा हा मीम दाल दाल जीम दाल खा दाल रा जा जीम रा खा जा रा जा या रा ता जा सीन शीन सीन लाम शीन लाम صاد ضاد طا ظا صاد با طا با ضاد ألف ظا ألف عين غين همزة عين زا غين را صاد عين ضاد غين با عين دال طا غين ذال همزة ألف همزة واو همزة يا فا قاف واو قاف واو فا واو فا قاف لام قاف فا لام يا فا ميم ميم حا ميم لام ميم تا ميم تا ميم تا